दोस्तों अस्सलाम वालेकुम। दोस्तों अॼु असां तव्हांखे मालूमात ॾींदासीं सिंध जो क़ौमी रागी शहीद सरमान सिंधी बाबति। अचो त पोइ असांजी अॼु जी इन वीडियो खे शुरू था कयूं। आख़िर ताईं ज़रूरु ॾिसिजो, उमेद त तव्हांखे ज़रूरु पसंदि ईंदी। हर साल जो डिसंबर पंहिंजी आमद शहर त सर्दीअ सां गॾु जिते केतिरनि ई धरती ॼावनि शेख अयाज़ कादरी ताजुल बेवस जूं गमगीन यादूं साण खणी ईंदो आहे, उते दिलि झके कुंड में शहीद सरमान सिंधीअ जो न हुजण वारो अहसासु छेत जियां चुंबी रहियो हूंदो आहे। शहीद सरमान सिंधी जॾहिं बि स्टेज ते ॻाइणु ईंदो हो त सिंध सां इश्क जो इज़हार ज़रूरु कंदो हो। उन पंहिंजी हयाती जे मुख़्तसर अर्ज़े में सिंध सां इश्क जो जेको नारो हयो, अॼु उहो नारो हर सिंधीअ जे चपनि ते सरमन जे ॻायल गीतनि जी सूरत में ज़िंदा व जावेद आहे। वाक़ई बि सरमंद सिंध जो उहो परवानो हुयो जंहिं पंहिंजी ज़िंदगीअ जे आख़िर ताईं धरतीअ जे इश्क खे पाण खां परे न कयो। सिंध जे नाले वारे क़ौमी रागी शहीद सरमन सिंधी 7 मई 1958 ते ज़िले खैरपुर मिरस जे शहर परियालो में मोहम्मद हयात मुग़ल जे अङण ते अखियूं खोलियूं, पर संदसि ई ॾिनल हिकु इंटरव्यू मूजिबि सर्टिफिकेटनि में संदसि जनम जी तारीख़ 7 जुलाई 1961 ॼणायल आहे। संदसि माइटियाणो नालो अब्दुर्रहमान मुग़ल रखियो वियो। शहीद प्राइमरी खां मैट्रिक ताईं तइलीम पंहिंजे ॻोठ मां ई हासिलु कई। तंहिं खां पोइ टेक्निकल कॉलेज खैरपुर में दाख़िलु थियो। 1980 में सिविल टेक्नोलॉजीअ में डिप्लोमा कयई। 1984 में पहिरियां HDA हैदराबाद में ऐं पोइ कराची बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटीअ में सब इंजीनियर तौरु मुक़ररु थियो। ज़िंदगीअ जे आख़िर ताईं उन उहिदे ते रहियो। सरमन सिंधीअ जो तालुक़ु हिकु शरीयत जे पाबंद मज़हबी घराणे सां हो, जिते राग ॻाइण जो तस्वर ई न कयो वेंदो, पर सरमन सिंधी नंढपण में रोए के राति ॾियण लाइ राग तरफ़ राग़िब थियो। एतिरे क़दुरु जो पंहिंजे नंढपण वारे ॾियारनि में रेडियो या कैस्ट में को बि कलाम ॿुधंदो हो त घणे वक़्त ताईं उहो कलाम पंहिंजे मुंहं पियो ॻाईंदो हो। ख़ैस सिंध जे ॿिनि मशहूरु कलाकारनि ढोल फ़क़ीर ऐं फ़क़ीर अब्दुल गफ़ूर जो आवाज़ तौरु अंदाज़ बेहद मुतासिर कंदो हो। सरमन सिंधी राग ॻाइण जी बाक़ाइदा शुरूआत तॾहिं कई जॾहिं पाण टेक्निकल कॉलेज खैरपुर जे शागिर्दी वारे ॾींहंनि में कॉलेज लेवल ते थींदड़ क़ौमी प्रोग्रामनि में शरीक थींदो हो। उन सां गॾोगॾु फ़ारग टाइम में पंहिंजे हिकु जहिड़नि यारनि दोस्तनि में वेही झुंझारींदो रहंदो हो। उन सभ खां पहिरियों 1980 धारे परियालो में लाला अज़ीज़ सां मिलायल शाम जे मौक़े ते उस्ताद बुखारी जो कलाम रस्ता रोक न करो यार ॻायो। उनखां पोइ सरमंद रेडियो TV ऐं ऑडियो कास्ट ऐं स्टेज ते बेशुमार क़ौमी तौरु अवामी गीत गज़ल वायूं सूफ़ियाना कलाम ॻाए पढ़ियल लिखियल तबिके जे खां वेंदे हिकु हारी पोरियत ताईं हर हिकु सिंधीअ जी दिलि में पंहिंजी जाइ जोड़े वरिती। सरमन सिंधी ॻाइण जो पंहिंजो हिकु जुदा अंदाज़ पैदा कयो। उन जे ॻाइण जो अंदाज़ समूरनि फ़नकारनि खां मुख़्तलिफ़ हो। सिंधी अवाम खेसि सिंध जो बेजल जे नाले सां यादि कयो वञे थो। सिंधी जे मशहूरु शाइर ताजुल बेवस खेसि राग जो राणो ऐं सिंध जो विक्टर हारा जो लक़ब ॾिनो। सरमन सिंधी साईं GM जी सालगिरह जे प्रोग्रामनि में 17 जनवरी ते पाबंदी सां सन वञी शरीक थींदो हो। हिकु भेरे सरमंद खे स्टेज ते घुरायो वियो त सरमन सिंधी स्टेज ते अचण सां ई अवल रहबर सिंध मुफ़ख़र आज़म साईं GM जे भाकुर में अची आलियनि अखियुनि सां रोअंदे साईं खे दां ॾींदे चयाईं त साईं सिंधी क़ौम मूंखे अञा ताईं सिंधी तस्लीम नथी करे। साईं मां सिंधी आहियां, मूंखे सिंध जे मुक़दस गोद ऐं सिंध जे पाक पवित्र मिटी मिली आहे। साईं आउं सिंधी आहियां, पर सिंधी क़ौम मूंखे अञा मुग़ल पंजाबी थी सम्झे। तव्हां ॿुधायो, मां पंजाबी आहियां या सिंधी? तीअं ते साईं GM सैद सरमन जे लुड़कनि खे ॾिसी ॾुखारो थींदे जलसे में वॾे आवाज़ सां चयाईं त अॼु खां पोइ हीउ रहमान मुग़ल न, पर सिंध जो सरमन सिंधी आहे। शहीद जे सिंध सां मोहबत हुजण जे करे शरपसंदियुनि पारां केतिरा ई कूड़ा पुलिस केस मरिया विया। खेसि कराची छॾे वञण ऐं ॻाइण बंदि करण लाइ तरह तरह जा चिताऊ पे मिलंदा रहिया, पर इन कॾहिं बि पोइते न हटियो। सरमन सिंधीअ जा संदसि ज़िंदगीअ में 2 रोड हादसा थिया। हिकु हादसे में पाण सख़्तु ज़ख़्मी थी पियो, जंहिंमें संदसि हिकु जंग जी हॾी भॼी पई हुई, जंहिं करे खेसि कराची जी अस्पताल मां लोही राड लॻी ऐं पाण उन्हनि जे वसीले हलणु लॻो। पर कुझु अर्ज़े बाद 27 दिसंबर 1996 ते बदीन मां हिकु प्रोग्राम करे पंहिंजे कार ज़रिए कराची वापसि वञी रहियो हो त दीवान शुगर मिल बदीन वेझो साज़िश ज़रिए कोस्टर जो शहीद जी कार सां हिकु अहिड़ो बदनसीब टकर थी पियो जो पाण सख़्तु ज़ख़्मी थी पियो। खेसि फौरी तौर ते कराची नियो पियो वियो त रस्ते में दम धणी हवाले कयई ऐं शहीद 35 सालनि जी फ़ौज जवानी में सिंधियुनि खां हमेशह लाइ विछड़ी वियो ऐं संदसि सबाने ॻोठ परियालो में मिठी माओ हवाले कयो वियो।
संदसि ज़िंदगीअ जो आख़िरी एल्बम मारू और आशे ज़ोर हो, जंहिंमें ज़ाहिद शेख, अयाज़ गुल, ज़ख़्मी, चांडिया ऐं ॿियनि शाइरनि जा गीत शामिल हुआ। सरमन सिंधी जे वफ़ात बाद मशहूर लेखक अली हसन चांडिया संदसि यादि में तासरातनि ते ॿधल हिकु किताब सिंध जो बेजल सरमन सिंधी छपराए पधिरो कयो, जंहिंमें शेख अयाज़, अब्दुल गफ़ार, तबसम, सरकस सिंधी, अयाज़ गुल समेत केतिरनि ई अदीबनि फ़नकारनि जा राया ऐं मज़मून शामिल आहिनि। इन किताब खे सरमन सिंधीअ जे मदाउन पारां एतिरी त पज़ीराई मिली जो साॻिए किताब जो ॿियो छापो हिकु साल जे मुख़्तसर आर्ज़े में 1998 में छपराए पधिरो कयो वियो, जॾहिं त नामोर शाइर कौसर बुरड़े जे संदसि ॻायल किताबनि खे सेरे हिकु किताब अमर आगी अमर गीत पिणु शाया करायो आहे। मुंजारा बेलिया जा गुल सिंधु खटियो अचे जा, सिंधु खटियो अचे जा, ओ सतु सिंधियो अचे जा। मुंजारा बेलिया जा गुल सिंधु खटियो अचे जा, सिंधु खटियो अचे जा, ओ रतु टिनियो अचे जा। मुंजारा बेलिया जा गुल सिंधु खटियो। अड़े नांग अड़े नांग अड़े नांग अड़े नांग अड़े नांग मेरी पोतट को नांग संदसि दाहू संदसि जंग संदसि दाहू संदसि जंग ये आहे तीअं रमज़ मेरा मुरिझाया मां, रमज़ मेरा मुरिझाया मां, साधु संत सदाया मां, रमज़ मेरा मुरिझाया मां, साधु संत सदाया मां। तो दोस्तों असांजी अॼु जी ही वीडियो तव्हांखे ज़रूरु पसंदि आई हूंदी। अहिड़ी वधीक वीडियो ॾिसण जे लाइ असां यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं घंटी जा बटन खे दॿायो, जीअं असांजी हर वीडियो जो नोटिफिकेशन अव्हां ताईं पहुची सघे।